दिहलु बनाई भैया तारू आई औरी कह तारू फल फल भागइनी। अरे बाबू दौरा में के फल सब का भई? हो तो हम का जानतनी भौजी, हम ही खइले बनी का, हमरे से पूछे तू का भइल? तो की खा गई सारा फल? तो हम का जानतनी जे तो सारा लेके घूमत रस जा पूछो। रोवे खइले बनी। हां हां तू हमरा के झूठे लगाओ तारू खाली रंगिया के बेरे भइले हमरा में देरी तले सारा परेशानी तू खा गइल। हो रंगिया के बेरे भइले हमरा में देरी तले सारा परेशानी तू खा गइल। अच्छा देख लू हो पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो जयपुर। छोटी घाटे लाके अच्छा तो एकर भागी हम ही बनी। सच सच कहतानी भौजी हम तो काहे न मानतारू हो। दोसरा के होए सुन दौरा तू तो नाही पहचानतारू हो। जल्दी कर तू सोरे सब मुँह दिन फिर काहे कहतारू रौराई का कोनी। अरे भौजी तू तो सब हमारी इज्जत बर्बाद कर देलू हो, काहे हाला करतो चुप। कहतन कि हम हाला करतन अभी हले न करतन अब बाकी बजे रहो कि पिटनी ना। हम तो रोवे लागम होबे खाली झूठ बोलतन तो फलवा सब भूत खा गइल हो। रंगिया के बेरे भइले हमरा में देरी तले सारा परेशानी तू खा गइल। रंगिया के बेरे भइले हमरा में देरी तले सारा परेशानी तू खा गइल। हो तो देखो केने खइले बनी। हमरा में देरी तले सारा परेशानी राम परवेश आज वो तो कम से कम चुप रहा हो। गलती न हो भौजी कोइले बानी झूठे फसावतारू हो। सीधा साधा हो रे अनिलवा तू तो चोरी बनावतारू हो। तू तो बारू वाला बत मोर लेता रूबी जत अब कहा करी दादा कुछ बुझाते नहीं खे। तो देख लो भौजी ये जो है विशाल रामपुर में सब केहू तो रहल पूछू पटेल जी से पूछ लो। उनका से का पूछू तो खुद चोर होंगे। हम झूठ नहीं की बोलत। हाँ हम तो सब वही तरह से देखते बानी खाली रहुआ झूठ पर झूठ बोलता है। रंगिया के बेरे भइले हमरा में देरी तले सारा परेशानी तू खा गइल। रंगिया के बेरे भइले हमरा में देरी तू चोरा के परेशानी सब खा गइल। का करिए दादा? अरे ये भौजी तहार परब कोल तो सफल हो गइल हो। छठी मैया का ता ठेकुआ पूरी खा गइल। झूठ करू हमरा के लगा उतरलू हो। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो जयपुर।